जाम नवाज़ अली लॻ ॻोठ दीन मोहम्मद जूनेजो जे रवासन अल्लाह बख्श पहोड़ चेतन मेघवाड़ पारां टंडो आदम जे रवासी व्याजखोर अब्दुल हकीम उर्फ जुमा खान पठान जी ज़ातियुनि ख़िलाफ़ जाम नवाज़ अली प्रेस क्लब पहुची एहतजाज कंदे अल्लाह बख्श चयो त 4 साल अॻु मजबूरी सबब मूं 1 लख रुपया पठान खां व्याज ते वरिता हुआ, जंहिं ज़मानत तौर मुंहिंजी चेक बुक मूं खां वरिती हुई। 4 साल गुज़री विया आहिनि पर अब्दुल हकीम उर्फ जुमा खान पठान जो कर्ज़ लहे नथो। असां ग़रीब मिसकीन आहियूं। असां आला अख़्तियारनि खे शिकायतूं कयूं आहिनि पर को बि व्याजखोर पठान ख़िलाफ़ कार्रवाई करण लाइ तयारु नाहे। IG सिंध, DIG शहीद बेनज़ीराबाद, SSP सांगड़ तोड़े तक जे चूंडियल नुमाइंदनि खां मुतालबो कंदे चयो त व्याजखोर पठान ख़िलाफ़ कार्रवाई करे असां सां इंसाफ़ करे वाधू वरितल रक़म वापसि कराई वञे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।